नमस्कार, प्रणाम आप सबके। हम भोजपुरी गायक मुकेश सिंह सबके पैर छू के प्रणाम करतनी। और आज हम अभी लाइव आइल बानी ए खातिर कि एगो हमार गाना छूटल ह जेकर ऑडियो आप सब सुनले हो कम, और काल ओकर वीडियो चढ़ावल गईल। बहुत ही अच्छा वीडियो बा। टीम फिल्म्स के मेन चैनल से वो गाना हमार वीडियो छूटल हो। तो ये बतावे खातिर हम लाइव आइल बने कि आप सब एक बार ये वीडियो के देखें, गाना के सुने और अपन प्यार दुलार दें। वैसे बहुत ही अच्छा निरंजन कुमार, लव यू निरंजन भाई। वैसे ये गाना हमारे कल छूटल करीब शाम के 3 बजे, और अभी ओके 9000 प्लस लोग देख चुकल बा। तो आप सबसे विनती बा कि ये गाना के खूब शेयर करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, ताकि ये गाना के अच्छा प्रमोट होके। और एक खातिर ही हम लाइव बने कि बहुत सारा लोग के पता भी नहीं कि अभी के हमारे वीडियो सॉन्ग आइल बा, जेकर ऑडियो करीब 2 सप्ताह पहले ही आ चुकल बा। तो आप सब जाएं टीम फिल्म्स चैनल पे और गाना के सुनी, वीडियो के देखी और खूब मज़ा ली। और ये बतावे खातिर हम लाइव आइल बने। और अभी फ़िलहाल हम अपना गांव में आइल बने और गांव में ही बने। तो वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी आप सब। जौन एल्बम के नाम रहे रतिया में तकिया लगाई के, एगो मर्द और मेहरारू के आपसी मैटर बा और उस चीज़ के दर्शावल गईल बा। तो आप सबके प्यार दुलार मिला था ये गाना पे, काफ़ी अच्छा रिस्पांस दे रहा बा अभी तक। बाकी आप सब एक बार ज़रूर देखिए वीडियो के और खूब शेयर करी भाई कहते। निरंजन जी चलिए, सबके प्रणाम। जय माता दी, जय हो भोजपुरी। आप सब ज़रूर देखी जाके वीडियो के टीम फिल्म्स चैनल पे। बहुत ही खूबसूरत गाना बा और एकरा के म्यूजिक बनैले बने बहुत ही अच्छा म्यूजिक डायरेक्टर भोजपुरी के प्रियांशु सिंह। तो एक बार गाना के जाई आनंद लें। रितेश यादव मस्ताना, लव यू भाई, लव यू। का हाल बा रितेश? अभी गाना हमारा आइल बा वीडियो सॉन्ग रतिया में तकिया लगाई के। तो एक देखे के बा और शेयर करे के बा, ठीक ना। बहुत ही अच्छा वीडियो भइल बा ये गाना के, माननीय कोरियोग्राफर मधुबाला भैया के देख रेख में, और वीडियो डायरेक्टर अखिलेश जी के माध्यम से ये वीडियो भइल बा। और टीम फिल्म्स चैनल से ये गाना रिलीज भइला काल है। तो आप सब जाएं टीम फिल्म्स चैनल पे और ज़रूर देखें। बढ़िया बढ़िया, लव यू भाई। जौना एल्बम के नाम बा रतिया में तकिया लगाई के, एगो मर्द और मेहरारू के आपसी मैटर बा। और बहुत ही अच्छा वीडियो भइल बा और बहुत ही खूबसूरत गाना भइल बा। और आप सबके प्यार स्मार्ट लागत है। ना भाई, ऐसा कोनो बात नहीं के। स्मार्ट तो वो दिन बनल जी जब काफ़ी आप सबके प्यार मिले, आप सबके दुलार मिले। तो अभी ज़रूरत बा बहुत आगे बढ़े के, स्ट्रगल कइल जाता, मेहनत कइल जाता। बस आप सबके प्यार और दुलार के ज़रूरत बा। आप सब खूब ई गाना के शेयर करी, कम से कम इतना शेयर की गाना मिलियन तक जाओ। और हमने के अभी एक के ऊपर एक प्रोजेक्ट, अभी बहुत अच्छा मैटर, बहुत अच्छा म्यूजिक डायरेक्टर से गाना आ रहा बा।
अभी जस्ट रिलीज होके वाला बा। तो आप सबसे बस यही विनती बा कि ये गाना के ढेर सारा अपन प्यार दुलार दें और खूब सारा शेयर करी अगर अच्छा लगे तो प्लीज़। और यही बतावे खातिर हम अभी लाइव बने। अरे ऐसा बात नहीं है रितेश भाई। ठीक है तो दोस्त फिर कभी मिलेंगे। इसी को बताने के लिए हम लाइव आ गए थे। अभी हम अपने गांव में हैं, ठीक ना। अभी हम फिलहाल गांव में बानी। तो एक शेयर जरूर करो, वीडियो को जरूर देखी, ठीक ना। जाना एल्बम के नाम रतिया में तकिया लगाई के, प्लीज़। तो देखल मत भूलो। और भाई के गाना के एक बार जरूर शेयर करम जरूर। केहू काशी के कहल गई भैया कि केहू नए से ही पुरान होला। हमनी को वो टाइम से ही गावत नहीं जमाना घरी यूट्यूब के ज़माना ना रहे। ज़माना तो रहे पर गाना कैसेट के माध्यम से ही एक एक दुकान तक जाके कैसेट के प्रचार करे पड़त रहे और बहुत संघर्ष करे पड़त रहे। बहुत सारा लोग केहू लेवे केहू इनकार कर देवे। तो काफ़ी लंबा समय से स्ट्रगल कर रहा बन जा। बस आप सबके प्यार के ज़रूरत बा। मंतुष अलवेला भाई, गुड सॉन्ग बा। थैंक यू दोस्त। खूब सारा शेयर करी ये गाना के, ठीक ना। टीम फिल्म्स के मेन चैनल से ये गाना रिलीज भइल बड़ुए। हाँ, टीम फिल्म्स के मेन चैनल से ये गाना रिलीज भइल बा, जौना का नाम बा रतिया में तकिया लगाई के। तो सनी, थैंक यू सनी भाई। सनी जी वाचिंग कर रहे हैं। मंतोष अलवेला जी, गुड सॉन्ग बा। रितेश यादव मस्ताना, लव यू भाई, लव यू। भूल मत जाना भाई रितेश यादव मस्ताना। अरे तोके काहे कदी भुलाइम रितेश भाई, तू तो बहुत दिल के करीब बाड़ा मर्द, तोके भुला सकीला। तनी गाना के शेयर करे को, ठीक ना। बहुत ही अच्छा वीडियो आइल बा, काफ़ी प्यार दुलार मिल रहा बा। तो एके मिलियन तक पहुँचावे के बा। अगर आप सब चाहम तो ज़रूर पहुँचिए, ठीक ना। तो बस भाई के एक शेयर करे के बड़ी ये गाना के वीडियो जाके देखी, ठीक नो। जौना के नाम बा रतिया में तकिया लगाई के, प्लीज़। तो फिर दोस्त फिर हम कब मिलम, जिसे नेक्स्ट हमारे एल्बम आओ तो फिर ओकरा में हम मिलता ने। ओके, लव यू, जय हो भोजपुरी।